छोटे छोटे हे संगवारी हो। ये मइहा कहात, महिम बनही हे, ठीक। जुगाड़ बरसात में पानी बादर में, तो पानी बादर में गिल्ला हे बांस। तैं पहिली जा गा उहाँ, झिल्ली लाओं तोर बर। तोर हाथ में लपेट, कइसे कर ले। वाह, मीटर ला देखबे। ये हे संगवारी हो, हमर गांव के खेत खार के नजारा देख सकथो, बियासी पानी कस भरे हवय ये। अउ जेखर में पानी नहीं भरे हे, जैसे कि ये, एमे गली के पानी नहीं जाए ना, तो नहीं भरे। हमर खेत में इतना भरे हे, आप मन ला चल के देखाथन, फोर के आ रहे मुही ला, तो एखर धान ठीक हे। अउ हमर धान में थोड़ा से खतरा हे। वन, टू, देखो, जेन ज्यादा पानी भरे ना, तेने हमर खेत हे। अउ जरई आए रहिस हे, अउ जरई आए के बाद अगर 2 दिन ले अगर पानी भर गे ना, तो बहुत दिक्कत हो जाही। ऐसे तो फोड़ के आ रहे हैं, सबो ला पानी अटा गे हटाए बर। अउ काली कितना मछली, इतना मछली, ये देख सकते हो, नाली है ना, एमे पूरा तरिया के मछली ह चढ़ गे रहिस हे। अउ कल मोर यहाँ लाइट नहीं रहिस ना, तो मोबाइल बंद हो गे रहिस ना, तो वीडियो भी नहीं बना पाए हूँ। आए रहे हूँ जरूर घूमे बर मैं तरिया, हाँ, मौसम के मजा ले बर। ये देखो, एक नंबर सुहाना मौसम है। तरिया मन तक एके बेर के पानी में पूरा तरिया मन भर गे। हवय गा, सब लेगे होही गा सुबह ले। सब ह सुबह ले लेगे होही। मैं तभी लेट हो गया। देखा जी, खोल तो थोड़ा। छोटे छोटे हे संगवारी हो। ये मइहा कहात, महिम बनही हे, ठीक। जुगाड़ बरसात में पानी बादर में ही जुगाड़ हे। ये चलथन पास में। संगवारी हो, गंवई गांव में रहिथन त खैर ओतेक ज़्यादा दिक्कत नहीं है, मगर रायपुर वगैरह के वीडियो, बहुत जगह के वीडियो देखत रहे मैं इंस्टा वगैरह में, यूट्यूब वगैरह में, पानी यार बहुत घर वगैरह में भर गे। ओ हो हो, धान ह आप मन ला दिखत, हमर धान ह कैसे है, ये देखा, ये दे, जरई आहे इसने दे। ओसक गे हे, ओसके बर पानी तो पूरा भरे, मगर अभी भी वो देख सकथो धार चलत उतिक पानी मन आवत हे। का होही भगवान जाने। ज्यादातर न संगवारी हो, सब किसान मन अपन अपन खेत में जाके काली मुही मन ला फोड़ डरे हे। ये इतना तलातल भरे रहिस, ये वाला हा, वो हमर हा, तो हमरो कमतियाइस हे। ये मेरे बीच में गड्ढा है, यहीं पास पानी भरे। तो मैं तो केकरा मन ला देखता हूँ तो मोर हालत खराब हो जाता। ये दे, केकरा, केकरा है। तो अभी संगवारी हो, बारी आए हन, वो बारी के नजारा देखाथन आप मन ला, हमर लाल भाजी के। ये देख सकथव, पेड़ मन पूरा मर गे हे, सुत गे हे, कोनो खना गे हे। ये दे, थोड़ा जूम करत हव, ये दे, सुते सुते दिखत होही। अउ कोनो हावय तेन हावय। किस्मते खराब हे, अइसे लगत हमर मन के। धानो सर जही अइसे लगत हे, अउ भाजी ह तक नहीं हो पाही अइसे लगत हे। अउ अच्छा तीन ठन बारी में हमन भाजी डाल देन, पूरा जतका बीजा रिहिस ओ सिरा गे। जामे बर तो एक नंबर जामे भई, अच्छा जामे हे, मगर ये दे पानी के सेती ये मन अगर होए रितिस, ये दे सुते सुते दिखत हे, त कतका अच्छा हे रितिस। अउ ये मन जतका जामे न देख, सेमी, पूरा सेमी बीज, सेमी पेड़ हरय। अब का देसी हे कि हाइब्रिड हे, कोई गारंटी नहीं है सेमी के। तो भांटा, भांटा हावय मोर बारी में, अउ भांटा कोई बिक्री नहीं है। ए दादा, जय भगवान, पानी गिरे, बोर में पानी बढ़ जाही त ठीक है। मांदा बना के रखे हैं संगवारी हो, मगर पानी की वजह से कुछ बोए नहीं है अभी फिलहाल। ओ हो हो, भांटा तो दिखत यार, अच्छा दिखत। चलथन पास में। ये ठीक, एक बोरी अभी ना भांटा निकल जाही तोड़बो त, मगर भांटा के लेवइया नहीं है, तेला आज नहीं तोड़न, 2 दिन बाद मंडी लेगबो। वाइट वाला मस्त भांटा, एक नंबर। उहू भांटा फरे भाई। तो अभी संगवारी हो, एक आदमी खोजे ल गे रहेंव मैं हा बांस के जुगाड़, काबर कि हमर लाइट हे ना, हमन रात भर अंधियार में सुते हन बिना लाइन के, अउ पानी बादर में देख सकथव। काहे कि आप मन ला आगे चल के देखात हव, पानी गिरत हे, अउ जेन बिजली खंभा हे ना, हमर कनेक्शन आए ओमे यार, सलहई मन ह खोंधरा बना ले हे। अब ये तो गलत बात हे कि खोंधरा गिराबो तेन ह, मगर उहू गलत बात हे कि हम घर में लाइन बिना रही नहीं सकत हन। दूसर घर सुबह 5 बजे ल हम मोबाइल ला दे रहेन चार्जिंग में, तो दूसर घर ले चार्जिंग चढ़ाए हन ना, वो अभी हम कोचकत नहीं हन भाई कि ज़्यादा यूज करबो तो यहे हो जाही कहिके। तो पानी बादर में गिल्ला हे बांस। ते पहली जा गा वहाँ, झिल्ली लाओ तोर बर। झिल्ली ये पहली देखा देथन, ये एमे कनेक्शन आए हमर, इखरो घर इही म आहे, इखरो घर इही म आहे, मगर हमर में नहीं है लाइन, बाकी एखर मन के म हवय। तो ये है लाइट ला बंद, अउ पेड़ ला तक काटे लगही गा, दूसर के पेड़ हे, थोड़ा से लफड़ा होवत हे। ये मेर ले चढ़ के ना अमरा जाही। ये देखो संगवारी हो, ये पूरा घोंसला हे, एला गिराही, उही मेर हे कनेक्शन हा, ओकर वजह से बंद हो गए हे। अउ मिस्त्री मन ला फोन करेंव, मगर मिस्त्री मन के कहना हे, भक्कू हे का ओ मेर? ए भक्कू! मिस्त्री मन के कहिना हे संगवारी हो, जेन लाइन बनाथे गांव म, जेन टेम्परेरी हावय, खंभा म चढ़थे, निसैनी वैसैनी हे करके, तो ओकर कहना हे भाई, पानी बंद होही तब लाबो, तब करबो कहिथे। त कब पानी बंद होही, कब बनही, ऐसे वाला बात हे। ए भक्कू, आ तो सियान हो का दे मेर। आन बताबे गा। झिल्ली लगावत हे लगाए बर। बस कपड़ा ल अइसे धर ले, कपड़ा में तोर हाथ ल, हाँ, हाँ, तोर हाथ में लपेट के अइसे कर ले। बस, मीटर ला देखबे। अमरा जाही नहीं, ये ज्यादा ऊपर। हाँ। आराम से, आराम से, आराम से, ज्यादा ये मत कर। लाइट आगे भूरी। 1 मिनट, 1 मिनट। आगे नहीं, इतना हिलइस हे वायर ला तो हमन ह अइस नहीं है। सुन ना, वो अइस नहीं है। अउ ओला जाके भेज देना तो वो ए जगह से हमर घर जग तान वो अपने अपन आगे। अरे देखना तो लाइट मन ला चालू करके। संगवारी हो, 100 रुपया में बिचारा ल बलाए रहे हो। देख जला के। हाँ, हाँ, जल गे, जल गे, जल गे, जल गे। बंद कर। एला बंद कर, मैं जात हूँ ती। दे ला पेमेंट दे। पगली। तो पेमेंट करथन। बन गे दादा, अब घरे में रहे लगी संगवारी हो।